चिंटू की बीनणी? हाँ मम्मी जी। नाश्ता वगैरह की सब तैयारी होगी ना? हाँ मम्मी जी, सब तैयारी कर दी मैं। वाह ठीक है। बे काकी सा बताया जका मेहमान आज ही आ रहे हैं की? अरे हाँ जीजी, काकी सा की सहेली है ने, बे कोई बेटो है जो काकी सा ही लेर आ रिया है, बे सहेली ने बेटा ने आपां जिया के वास्ते। काकी सा बतावा के बेजा ही बढ़िया लड़को है, लड़का की माँ ही चोखी है, रिश्तो हो जा तो वा चोखो। हाँ, वो सब तो ठीक है, पर कितनी बजे तक आई बे? बार कियो ही हो, ई ओई आता ही हुला। चिंटू री मम्मी। आहा। अरे काकी सा आयगा थे, मैं तो बस अबार थांका बारा में ही बातां करा। ओ, मारी चुगलियां करता कोई? लो थे, चुगलियां केन करा? बातां करा, मैं जीजी ने बतावे ही के थे रिश्ता आला ने लेर आया हो जो। ओ, हाँ, हाँ। अब देखो, आपरा ही आपरे काम आया करे हैं, अब मो थारे काम नी आवा तो पसे कुण आई? मूं तो को चिंटू री मम्मी, एड़ो बढ़िया रिश्तो है, हाथू निकलणी ज मती दीजो, एड़ो छोरो तो थोने पासो कठे ही नी मिलेलो। आहा। लड़का री माँ रो तो थे पूछो ही ज मत, एड़ी बढ़िया लुगाई है, मारी तो हाथण है के पछे। जण तो कर दे ही न्याल। काई कियो? नहीं, नहीं, मैं तो कहूँ बहुत बढ़िया बात है। हाँ, तो पसे चिंटू री मम्मी, ओ मोरी तो पक्की हाथण है वा। के ओ मूं जेड़ी बढ़िया हूँ के वेड़ी वेड़ी वा बढ़िया है। और थो तो जाणो ही जो, मारे जेड़ी सासुआ कठे मिले आजकल है। दियो लेन फिरिया वो नी, तोई नी मिले। चाहिए कुण ने है थांकी सी? चिंटू बीनणी। सही बात है, सही बात है, थांकी सी मिले कठे है। आहा। ओ थारी बेटी ने हावळ हमजाई दी हो, कोनी हमजाई हो? है नी, मारी सहेली विन बेटा रा हामी थारी बेटी थोड़ी हावळ रेवणो चाहिए, है के? जणी ज रिश्तो जमेलो, घणा चू चप्पड़ करिया नी तो पछे मारी सहेली ने दाय नी आवेली थारी बेटी। ओ नो। थे इयां बताओ बे कणे का आई? थोड़ी समझदारी है ना, थारी बेटी ने दिखावणी पड़ी है। जण पछे रिश्तो बंडी, यूं थोड़ी मंडी। विने कह दीजो, हावळ चुपचाप बैठी रेवे जून, कोई नी बोले जून, वे केवे जून, जूं करे जूं। काकी सा, खाली लड़की के मायने सगळी चीजां हुबा में की कोनी हुए। थोड़ो घणो सासू जी समझे, थोड़ो घणो बहू समझे, जण चाले घर। सासवा तो हमज्योड़ी ज वे चिंटू री मम्मी, सासवा तो बापड़ी चोखी ज वे, ए भूवो ज माथे बांधे जेड़ी आवे। ताली है ना दोनों हाथों बाजे, दोनों हाथों। ए कुण कियो के ताली दो ही हाथू बाजे, एक हाथू नी बाजे? ताली एक हाथू कोन बाजे काकी सा। ताली एक हाथू बाजे। एक हाथू ताली? काकी सा क्यान की बातां करो थे? ताली एक हाथू कियां बाजी, हैं? दोनों हाथां ही बाजे। अरे काकी सा छोड़ो नी, ना तो टाबर है। नहीं चिंटू री मम्मी, जावा कीकर दो, ताली एक हाथू बाजे, मूं इने वजाई ने बताऊं। हैं? ए चिंटिया री बू, मूं है के तने एक हाथू ताली वजाई ने बताऊं। बजार बताओ जण तो। हाँ, वटे ऊबी कीकर बताऊं? अटी आ, नेड़ी आओ थोड़ी। हाँ तो चिंटू बीनणी, काकी सा केवे तो अब जाओ कन्ने। आवा, डरे कोई वास्ते, मूं ताली वजाई नी तो बताऊं, है के चिंटू री मम्मी, आओ री। ठीक है, लो, आयगी, बताओ। थोड़ी नीसी वे, ऊंसी घणी है, नीसी वे। लो। ये के ताली वजावणी जण पछे थोड़ी हावळी ज वजान बताऊं के। ओ, हमें ठीक है। ए देख चिंटिया री बू, एक हाथ ही ताली वाजिया करे। आहा। ताली बजी, ताली बजी, ताली बजी। वाजी के, ताली वाजी के, है के, है के चिंटू री मम्मी वाजी के, है के जीजी भाई वाजी के, ताली वाजी के? जोर की बाजी काकी सा। काकी सा? ए काकी सा, काकी सा कोई करे? थुई तो कियो ताली वजाई ने बताओ। देखो, मूं वजाई परी, है के? मूं काकी सा हूँ, मूं कुछ भी कर सकूं। 1000 मरिया जणा थे जलमिया। थाने ही शौक आयो ताली सुणबा को। राम राम सा। राम राम सा, आया रा, आया रा, राम राम सा, आओ सा, आओ सा। आओ रो बेटा, आओ रो, बैठ रो, बैठ रो। आहा। राम राम सा, आओ सा, आओ। राम राम सा। ए चिंटिया री बू, अटे ऊबी भी कोई देखे, ताली री गूंज मिटगी वे तो जाई ने नाश्तो लेई ना, जा। बीनणी, थे जाओ, जियान लेता आजो पहली। हाँ मम्मी जी, लाऊं। और सा, आबा में कोई तकलीफ तो कोनी हुई? हाँ, तकलीफ तो वीज के पछे है, मोखली तकलीफ हुई है, पर अब टाबर री सगाई करनी जण पछे आवणो ही पड़े के। मूं तो है के हमार थोरी ज वातां करता हेता। मूं तो चिंटू री मम्मी ने केवती, वई एड़ो रिश्तो थोने पासो नी मिलेलो, मोरी हातम रे बेटा ने परी दो थोरी बेटी। ए, और थू कीकर है आछी हावळ है के? मारी सहेली है बेटा, है, मूं दोनूं एक हीज गांव रा हां। आहा। थने ध्यान है बेटा, आ न मूं खेतों में जावता न बोलडियों माथे चढ़े चढ़े न बोर तोड़ता न एक आ न एक मूं न एक वा खेमली, हेंग दिन पेमली बोर तोड़ता। मम्मा, मैं मोबाइल चला लूं थोड़ा? ओ, लो नी, लो नी, नाश्तो लो, काजू न बिदाम लो नी, मूं ई परा लूं है के। मम्मी। हाँ, खावे नी बेटा, खावे नी, पछे अपरे वास्ते ही जो है के, खा पेता। देखो भाई, मूं तो मोरे रिश्तो परो बतायो, हमें थे आपस में बातां करो करी। आओ जी भाई सा, आओ। जी, नमस्ते। ओ थारी बाई है? आजा बेटा, बैठ। हाँ, हेटी वे, हेटी वे, हावळ देखूं मूं। हाथ में कम आवे री है, ओ परो दो नी। हाँ। ए, आंख्यां ऊंची करजे थोड़ी। है के, हैंग करूं परी, देखूं परी, वई कटी बाडी ताडी वे न काल ने पसे ठा पड़े के बाडी है। हाँ, पूछी तो सही भाई, हाची बात है, पूछो, पूछो। आंगलियां दिखाओ तो भाई, थोड़ी दिखाओ है। यूं नी के कदी ठा पड़े के एक हाथ री चार ही आंगलियां है, के जको छह निकली परी। हाँ, ए बाई थोड़ी ऊभी वेन दिखा तो, ऊभी तो वे। Oh no! हाँ, आ तरी खाटरी कीकर री है, लंबी नी है। हाँ, ए थोड़ी खाटरी है, कोई नी, आजकल वे सपलां आवे के ऊंची आडी वाली, वे परी पेराईजो। आ छोटी हती के जणे मूं चिंटू री मम्मी ने घणो ही कियो तो, मूं कियो इने आलसियो पाओ, है नी, पर ए पायो ही कोनी, पायो वेतो तो लंबी लड़ाक वेती मोरे ज्यूं। आहा। हाँ, तो थू हावळ नी कियो वेला, थोड़ो हावळ हमजावती, हैं? टूटे को मम्मी, ओ टूटे कोनी। ए भाई, कतरो आज्ञाकारी बेटो मारो है। आज रा टाइम रे एड़ो श्रवण कुमार कटे मिले, हैं? ए भाई, थारा तो भाग हासा खुलिया है। साची बात के तू, मोरे तो श्रवण बेटो है, मारे किया बिना पाणी नी पी, मने पाणी पीनी तो पूछी, मो पाणी पीऊं कोई? मूं कहूं हाँ पी, जणे पी। ए भाई, देखो थे, कतरो श्रवण कुमार बेटो है, हेंग वो तो माँ ने पूछे पूछे न करे, आज रा टाइम में कटे मिले एड़ा बेटा। मारी मम्मी तो कियोड़ी पापा ही कोनी टाले। मूं तो को चिंटू री मम्मी, आंख्यां मीचेन बेटी ने दे दो इणारे घर में। सात सोरी रही थोरी बेटी। है, थे याद करो के काकी सा वो रिश्तो करायो तो। थोड़ो गे गोल घूमेन तो दिखा, थोड़ो घूमीजे कोन घूमीजे, नाचणो आवे के नी आवे? भाई मोरे माथे तो दाव है, लुगाइयां नाचे ब्याव हवारे माय, हेंगों री बू नाचे वाली आई है। पछे मोरी बू ने नाच नी आवे जण मने के ही हेंग जण। हाची बात है भाई। थोड़ी मोटी है, है नी? हाँ, मोटी तो वी है आजकल, हमें ही वी है। हमें कोई के खावे ने बैठी रहे, घर रो काम तो करे कोनी, भोजायां करे पछे। Oh no! एनी माँ है नी, ए माँ तो एड़ी गोरी गोरी है, बेटी एड़ी पक्के रंग की कर वी जणे। हाँ, थोड़ो थोड़ो सो नी पक्को है। कोई है के दादी रे माथे गी है के पसे? हाँ, दादी रे माथे गी है। ए छोटी हती के जणे मूं चिंटू री मम्मी ने घणो ही कियो तो, इने घी री मालिश करो, जको गोरी वे जू, पर ए घी री नी करता, तेल री मालिश करी, जको थोड़ो रंग पक्को परो वियो। हाँ, बस देखणो तो पड़ी भैया, भैया ब्याव करनो जणे हेंग पूरो जांच परेखेन करां के। मम्मी कह रही है तो सही कह रही है मम्मी। ओ, इमा कोई है पछे देखो, ब्याव करी सको तो हेंग देखी वही है के। हाँ। ए भाई थोड़ी हालेन दिखा न चालेन दिखा, देखूं कटे लंगड़ी लुल्ली तो नी है, काल ने पसे ठा पड़े के ए भाई लंगड़ी निकली बहू तो। ए थोड़ी चालेन दिखा। बेटा थोड़ो चालेन परो दिखा इन्हां ने, हावळ वटा तक चालेन और दिखा दे। अरे, आप लोग अठे लड़की देखवा ने आया हो या खिलौनो खरीदवा ने आया हो? देखो, मम्मी कह दियो दिखाओ तो दिखाओ। कोई खिलौनो है जको चालर दिखाई थाने, हंसर दिखाई, बोलर दिखाई, नाचर दिखाई, गार दिखाई? आप म्हाकी घर की बेटी है, आप इने कह रिया हो कि खड़ी होर दिखा, घूमर दिखा, चालर दिखा। छोटी, काई है वो सब? ए घर के मायने बेटी देई तू है, जेका शादी हूँ पहली थारी बेटी ने ई तरीका हूँ कह रिया है कि छोटी है, मोटी है, चालनो कोना आ रियो, गीत कोना आ रिया, और तू उम्मीद करे कि ब्याव के पछे एंके घर के मायने थारी बेटी सोरी रही? हाँ, और नी तो काई, जीजी सही कह रिया है भाई, थे आज ही यां करो जका पछे काल ने तो म्हारी छोरी थां घर में जावे तो आपका ये रंग ढंग देख म्हाने ध्यान पड़ गो कि आपका घर के मायने म्हाकी बेटी सोरी कोनी रह सके। है के करोड़ां में एक है म्हारो बेटो, करोड़ां में एक। मम्मी। आपको बेटो करोड़ां में क्यों सा, अरबों में एक हुलो सा, लेकिन फिर भी मैं म्हाकी बेटी ने आपके घर में कोनी देबो चाहवां। थे लड़का वाला हो तो बहुत अच्छी बात है सा, लेकिन थाने कोई हक कोनी कि कोई लड़की ने थे इयां कहो कि खड़ी होर दिखा, घूमर दिखा, गीत गार दिखा या चालर दिखा। हाँ, हाची बात की भाई जीजी भाई, थो तो आपरे घर री बेटी है, हैं? कोई खिलौनो थोड़ी है जो कणे चाले न दिखाए, कणे नाचे न दिखाए। ए भाई देमली, मैं तने एड़ी नी जाणी हेती। मूं तो एक तो हावल थारा बेटा रो रिश्तो करने बुलाई ने, थू तो अटे आए ने कई खिलौनो खरीदन आई वे ज्यूं करे री है। मोरी बेटी ने के नाचे न दिखा है, थोरी बेटी ने आवे राती जोगों रा गीत, मोरी बेटी ने राती जोगों रा गीत नी आवे तो थू यूं के थोरे बेटा ने आवे, हैं? थोरे बेटा ने आवे राती जोगों रा गीत? नी। गीत कोनी आवे मम्मी, गीत तो मैं ही गा लूं। ला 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 ला। ए, मूं तो तने हाथण जाणे न तो होने मूं देखने आई थी, मूं कोई वास्ते आवती है, मोरे एड़ो सरवण बेटो। मूं कोई क्यों है? ए भाई, मूं कोई क्यों? मूं तो भोली डाली थी। ए भाई, एक तो मूं थोरो रिश्ता कराऊं ने ऊपर थे तो मने यूं केवी रियो। ए भाई, देखो थे हैं, आजकल तो भलाई रो जमानो ही नी रियो। एक तो मूं रिश्तो कराऊं ने मने यूं के, ए भाई, देखो थे, मूं तो आइंदो एड़ो काम नी करूं है। काजू की मैं, मूं तो आइंदो एड़ो काम ही नी करूं। मूं तो कोई लांटे ना ले ले हो तो नी, तो मोरे बेटा जेड़ो बेटो नी मिले। थोरे बेटा ने राती जोगों रा गीत, नाचनो, चालनो ने परो हीका है, मम्मी मम्मी इज करे अजे तक तो। ओ नो। ए कोई नेनो गीगो वे ज्यूं मम्मी रो पल्लो ही नी छोड़े रियो है। एने अरे मम्मी, बादाम तो लेवा देता, बादाम। ए, मूं तने घणी खवाऊं बादाम, तू साल। हाँ, तो जाओ तो पसे, कोई वेगो तो है। हाँ, हमार तो मुंह चालू है के, मोड़ो वे। हे, अतरीक माऊं खाई जी नी, थोड़ी सी ली थी मुट्ठी भरी, घर लेन जाऊं, खाती खाती परी जाऊं, है के? हाँ, मुंह चालू।